মাছ আৰু বিলাহী, তাতো যেন আমাৰ অসমীয়াৰ আৱেগ নহয়নে? আমাৰ মাৰ হাতৰ বিলাহী মাছ, আমাৰ আইতাৰ হাতৰ বিলাহী মাছ কওঁতেই যেন জিভালৈ পানী আহে আৰু যেন আৱেগত ভৰি উঠে চকু কোণ। ममता भरे दिन कैसे कोई जिए माँ तेरे बिन कहाँ गए, ममता भरे दिन कैसे कोई जिए माँ तेरे बिन, ओ माँ तुझे ढूंढूं मैं कहाँ, ओ माँ के बिना सुना है जहाँ, कौन भला दुनिया में माँ की जगह ले सका।